का रे एसपी इमा कैसे रे? भौंके आयल बड़े भौंक भौंक भौंके ना काटे आयल बनी। सिपाही रे सिपाही रे बासी रोटी और गरम खून के नाश्ता हमरा बड़ निक लागेला। कसम खुदा की यादा तो एजा आके हमार नाश्ता बन गईले। तोरा के नाश्ता नसीब होई कि ना इतने के पता, लेकिन आज कुत्तन के भर पेट भोजन जरूर मिली।